इनका के चिन्ह तर लो। ई भोजपुरी के सब लोग के मतलब दादा परदादा हुवन। दादा परदादा ऐसे हुवन कि भैया जब इनकर बात करबनू, जब इनकर ई कोनो गलती कर ले, जब गलती बता दो तो ई बहुत मने इतना पुरान भोजपुरी इंडस्ट्री के बन जाले कि हमारा साथे के केहू नहीं खे। यानी ई इतना पुरान हुवन जे इनका साथे के बाँस के खूंथो नहीं खे। यानी बहुत पुरान हुवन आ ई कबो ऐसा होइए नहीं खे सकत जब ई विवाद में ना रहस। ई भोजपुरी इंडस्ट्री के जब तक ले माने ई रहेले आ केहू के उ मैटर होके ओइमे इनकर इंटरफेयर जरूर रहेला, इनकर बात ओइमे जरूर रहेला। आ ई जब बोली है तो विवादित बात बोली है। ई फिर से एगो कारनामा कह दिल बड़े। भोजपुरी शांति से चलत रहा लेकिन अभी एगो फिर से विवाद शुरू कर दिल बड़े। सबसे पहले हम बात करी कि प्रियांशु पांडे के नाम जब रखले हो केमनू तो तू लोग जानले हो बोलो कि ई उहे प्रियांशु पांडे हुवन जेकर गाना बाजल उ जानू अह उहे लिवाज में। आ उहे लिवाज में बहुत सारा लोग उठा भी गावल। आ गौरव प्रियांशु के जौन बा की जोड़ी बहुत ही बेहतरीन बात। दादी के साथ ही लोग वायरल भई रहे लो, ओकरा बाद लोग गाना लेके आइल लो जानू वही लिवाज में। आ उ गाना जौन बा कि बीआईबी विजेंद्र सिंह के आकांक्षा म्यूजिक पर ले आके रिलीज कर दिहल गई। आ उ गाना जौन बा कि आकांक्षा म्यूजिक के जौन बा कि बीआईबी विजेंद्र सिंह के चैनल पर जौन टॉप लिस्ट में 5 गो गाना बा, वो गाना में ए गाना के ई गाना अपन जौन बा कि एगो अलग पहचान बनैल। सब पूरा गर्दा मचल, चारू ओर बाजल, खूब रील बनल, OTT पर भी खूब कमाई भइल। लेकिन भैया जब पैसा देवे के बारी आइल तब पैसा बीआईबी विजेंद्र सिंह ना देत रहे। तो भाई केहू कलाकार जब काम करता ओकरा पैसा ना मिली, ओकर गाना हिट हो गई आ ओकरा पैसा ना मिली तो कहीं ना कहीं वो कहबे करी। तो वो अपना कहीं जहाँ स्टूडियो पर जाओ लो तो कहो लो जे यार पैसा ना मिलल, पैसा ना देले विजेंद्र भाई है फलान ठेकान। तो इनका से केहू कहल कि भैया पैसा खातिर हेंगा तू नहीं खदेले कहता रसो लइका। अब ई का कइले बाड़े कि देख लो है कब डलले बड़े पैसा, क मार्च के देख लो, क मार्च के पैसा डलले बड़े। आ ई पैसा स्क्रीनशॉट 30,000 रुपया के डाल के आ ओकरा बाद उ स्क्रीनशॉट के लेके वीडियो बना दले आ फेसबुक, इंस्टा, यूट्यूब सब पर डाल दले जे ई 30,000 रुपया हम दे दल बानी उनका लोग के। उ लोग हमरा के बदनाम करता। अच्छा भैया तारा के कब बदनाम करत रहे लो आ कब तू पैसा दिल बड़ा तनी तू देख लो, दोनों मिला लो, ठीक बा। तो तू पैसा ना देबो तो केहू ना केहू तरह कहबे करी। लेकिन इनका बारे में तू कुछ बोलबनू तो ई घरे जइहन आ छाजा पर चढ़ियन आ बड़का पेटी निकलिहन आ लगिहन कैसेट निकाल फेंक के कि हई भरत शर्मा के हई मदन राय के हई देख हई भिखारी ठाकुर के हई पवन सिंह के हई खेसारी लाल के हई निरहू के हई मनोज तिवारी के तारा जय रहू है। तना कैसेट निकली है कि तू कन्फ्यूज हो जइबो कि भाई तो बहुत पुराना होनी गलती कर नहीं कर सकत। लेकिन ऐसन के कंपनी मालिक के वजह से, ऐसन के शोषण करे वाला लोग के वजह से आज भोजपुरी के ई दशा होता कि नया कलाकार के कौनो हाथलम नहीं खे, ठीक बा। तू अगर उतने भैया मने का कह जाला उतने तू अगर ईमानदार रहता तो तू OTT पर देखा देता जे $1 बनल बा आ यूट्यूबो पर देखा देता जे $1 बनल बा। आ मान के चलो तू गाना रिलीज कइले बड़ा तो तू कुछ पैसा राख ले तो बाकी वो लइकन के पैसा दे देता। ऐसे दे देता जे ना तारा ऑडियो में ताहार पैसा लग रहा है, ना वीडियो में लग रहा है, ना म्यूजिक में लग रहा है, ना रिकॉर्डिंग करे में लग रहा है, ताहार कुछ में ना लग रहा है। तारा के सारा चीज़ बना के लिया के दे दियल गई रहे जाए गाना रिलीज कली रहुआ आ हिट हो गई। तो कहीं ना कहीं ई चीज़ के तारा सोचे के चाहिए, समझे के चाहिए। वो लइका बड़ा सन आ वो लइकन के नया अभी गाना आवता, नया जौन उठान रहा आ यही बेरे तू विवाद में रेथी कर दल। ओकरा बाद तू लइकन के लाइव आके कहत हो कि पूरा बाउर बड़े सन, कचड़ा बड़े सन, घटिया बड़े सन, दुका बड़े सन है। कहीं ना कहीं ई चीज़ जौन बा कि नया कलाकार खातिर, नया जौन इंडस्ट्री में लोग आवता ओकरा खातिर ई चीज़ बहुत बाउर बा। छोटा बाउर नहीं है, बहुत बड़ा बाउर बा, ठीक बा। वो तारा कहला के वजह से तार फैन फॉलोइंग ज़्यादा बढ़े, तारा के लोग ज़्यादा जानता, तारा वजह से कम 200 कंपनी कट जाइए लइकन से जे ना ई लइका फ्रॉड बड़ा सन, फलान बड़ा सन, ठेकान बड़ा सन। तो कम से कम कुछ बोले के पहले सोचे के चाहिए, समझे के चाहिए,
30,000 रुपया भेजल तो तू जाके कह देता बाबू है 30,000 रुपया भेजले बानी, सब कहीं ना कहेला। तो तू तो वीडियो बना के कायदे अब 30,000 दिला रहा तो बुझल जे 3 लाख कमाएम, वीडियो बनाएम तो यूट्यूब पर डालेम, फेसबुक पर डालेम, सब जगह डालेम। आप प्रियांशु पांडे के नाम डालेम, गौरव के नाम डालेम, तो दोनों जना के जब नाम डालेम तो लोग देखी, आ जब व्यूज आई तो पैसा आई, आ पैसा आई तो 30,000 जौन गोल बा कमा ले। तो यही सोचल नु, ये बिजनेस माइंड आदमी हैं आप, साधारण थोड़ी हैं। डायरेक्टर से प्रोड्यूसर बन गए, प्रोड्यूसर पहले कोरियोग्राफर थे, ओकरा बाद कंपनी मालिक हो गए, ओकरा बाद यूट्यूबर हो गए, ओकरा कॉमेडियन हो गए, फिल्म में काम करना। आप तो ऑलराउंडर है, सब काम करते हैं, गइबो करते हैं, ये गाते भी हैं, रिकॉर्डिंग भी करते हैं, सब काम करते हैं A to Z। तो कम से कम इस चीज़ को ध्यान रखना चाहिए आपको। प्रियांशु पांडे हो, गौरव हो, या भोजपुरी के कोई भी लड़का हो जो नया आ रहा है, उन सभी लड़कों को सपोर्ट करना चाहिए आप लोगों को, और सपोर्ट करके ये बताना चाहिए जब बाबू तुम लोग आगे काम करो, क्योंकि उन लड़कों के पास काम करने के लिए पैसा ना था। आपने पैसा पूरा मलाई छील के आपको दे दिया, आप खा लिए, 30,000 रुपया दे के एहसान कर दिए हैं उन लोग के ऊपर, और उसके बाद भोजपुरी में गंद मचाए हुए हैं आप लोग। बाकी रउआ सबके का विचार बा, VIB विजेंद्र सिंह की कहानी बा, रउआ सब कमेंट करके जरूर बता सकतनी। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब कर ली, काहे कि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले ये चैनल पर मिलेला। नमस्कार।